जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब्बो झन के आज के मोर नया ब्लॉग वीडियो म। आशा हे आप सब झन स्वस्थ, मस्त, बढ़िया हो। हमन भी अच्छा संगवारी हो। अउ अभी मैं ह एदे छत चढ़े हों। अउ का बोलथे, आज शुक्रवार हरे संगवारी हो। अउ दिन एकर सेती बतात हंव कि कुछ बताने वाला हों, ओखर वजह से। तो आज शुक्रवार हे, तो माँ लक्ष्मी जी के, मतलब वैभव लक्ष्मी के व्रत करथे। कोन कोन जानत हो एला, सुने हो कि नहीं ऐसे कुछ व्रत के बारे में, बताहू कमेंट करके, है ना संगवारी हो। अउ कोन कोन दीदी मन रह गे हो, ओला भी बताहू। मैं भी रह गे हों शादी के पहली, दो तीन बार रह गे हों मैं। शादी के बाद अभी एक भी बार नहीं रहे हों, रहे हों एक आध बार, अभी नहीं रहे हों मैं ह। तो अनु रहिथे संगवारी हो, तो ओखरे ना का बोलथे, जब पूजा करही शाम को तो मैं नीचे जाहूँ ना, तो दिखाहूँ ओखर पूजा आसन ला, अउ ओखर पूजा करे के का बोलथे आरती वारती जो भी जैसे भी हो, थोड़ा बहुत क्लिप वगैरह मैं ह रिकॉर्ड करहूँ, ऐसे कि कहात हों तो आप मन ला दिखाहूँ ऐसे करके। तो एला संगवारी हो 11 रहिथे, 21 रहिथे, अउ ओखर से भी ज़्यादा रहिथे, लेकिन मैं 11 रह गे हों, 21 रह गे हों, दोनों रह गे हों। 21 वाले जो है दो बार रह गे हों, 11 वाला एक बार, है ना। अउ एमे का बोलथे, जितना दिन के रखे रहिबे ना, शुरुआत के दिन मन्नत मानबे कि इतना दिन के रखों माता रानी तोर व्रत करके, फिर वो करके, वो इसी बोल के सुबह से नहा धो के मस्त ओखर उपवास ला उठाना रहिथे, अउ ओखर बाद फिर उपवास ला पूरा करना रहिथे। अउ लड़की मन के तो कभी कभी प्रॉब्लम आ जाथे, तो बीच में ओला गैप करे ला पड़थे संगवारी हो, पीरियड्स प्रॉब्लम जानत हो, है ना, लड़की मन ला। तो ओकर जब वो आथे ना, तो बीच में गैप दे लगथे, ओखर बाद पूरा रह सकथे। जो पूजा पाठ की चीज़ है, ओला तो वो समय में नहीं रह कर सके, है ना, आप मन भी जानत हो। तो ओकरे मैं दिखाहूँ पूजा आसन कैसे सजाए जाथे। अउ मैं तो नहीं हूँ, मैं रइहूँ त मोर तरीका, मैं जे कैसे करथँव ओला भी दिखाहूँ। लेकिन आज फिलहाल अनु हवे, तो ओखर ला दिखाहूँ संगवारी हो, आप मन बने रहो ब्लॉग में, ठीक है। अभी तो मैं फिलहाल ऊपर आए हूँ कपड़ा वगैरह लेगे बर कहिके, अभी बैठे हूँ, बाद में जाहूँ, थोड़ा टाइम है। दिन डूबे के पहली ओखर का बोलथे पूजा करथे। तभी गर्मी के दिन में पता ही है, ये कपड़ा ला हेरहूँ मैं ह, फिर जाहूँ, दिन डूबे नहीं है अभी। देखो सूर्य देवता साक्षात ये दे चकचकावत एकदम। संगवारी हो, अनु के पूजा वगैरह में शामिल होए के बाद मैं फिर से आ गे हूँ छत, है ना। देखो तो अभी थोड़ा अलग समय हो गए है। ज़्यादा टाइम के, शुरू के दिन ज़्यादा टाइम लगथे, और जब वो बाकी ला करत रहिबे, पूरा कंप्लीट करबे ना, तो वो दिन एक कथा करना रहिथे, और कुछ कुछ पाठ है जो पढ़ना रहिथे, ओकर बाद आरती, तो ज़्यादा टाइम नहीं लगे। शुरुआत के दिन जल्दी चालू करे लगथे, काल के दिन ज़्यादा समय लगथे। देखो अभी दिन भी नहीं डूबे हे, ओतना टाइम ओती बैठे रहे हों मैं टेबल कुर्सी में, मतलब ओमे, वो पलंग में, अउ अभी एमेर आके बैठे हों, अभी भी देखो बेरा नहीं डूबे हे। एला बेरा डूबे के पहली करथे पूजा ला, है ना संगवारी हो। आप मन भी जानत हो जो दीदी मन रह गए हो, कौन कौन रह गए हो, एक बार कमेंट करके जरूर बताहू। माँ वैभव लक्ष्मी के व्रत कौन कौन कर चुके हो, कितना दिन के कर चुके हो, है ना, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। मैं भी कर चुके हूँ, मैं तीन बार रह चुके हूँ संगवारी हो। एक बार 11 दिन हुआ, 11 दिन के जो शुक्रवार पूरा करे हूँ, और दो बार से 21। तो मोर तो अच्छा नहीं, मस्त गिसे, अच्छा गिसे। अनु के भी अभी लास्ट होने वाला है, ओकर नवरात्रि में शायद लास्ट जाही। तो अगर उद्यापन वगैरह करही, वो दिन मैं वीडियो बनाए के कोशिश करहूँ कि कैसे करथे पूजन, पूरा विधि दिखाहूँ आप मन ला, है ना। तो चलो संगवारी हो, बताहू कौन कौन उपवास रह गए हो और कौन कौन कतना दिन के रह गए हो ओला कमेंट करके, है ना। अभी फिलहाल अनु कर रहे पूजा, मैं ओकर वीडियो बना के लाए हों थोड़ा, मतलब पूजा में जय माता जी करे ले गे रहे हों शामिल होए ले।